श्रीपितृप्राणतुल्यां च यजप्रीतिकरां भजे श्रीयजदेवता देवीं स्वदा देवीं नमाम्यहं स्वाहा। श्राद्धाधिष्ठातृदेवीं च श्राद्धफलप्रदां भजे आत्ममानसकन्यां च स्वदा देवीं नमामि तां स्वाहा। पितृदृष्टिप्रदा देवीं दुर्गावक्षस्थलां भजे पराशक्तिस्वरूपिणीं स्वदा देवीं भजाम्यहं स्वाहा। श्रीपितृदेवता पत्नीं पितृगणसुसेविकां शतचन्द्रसमप्रभां स्वदा श्रीपार्वतीं भजे स्वाहा। दक्ष प्रजापतिं पुत्रीं पार्वत्यं स्वरूपिणीं भजे श्रीमानसा देवीं स्वदा देवीं नमामि तां स्वाहा। स्वधा मूलाक्षरजपं पितृगणकटाक्षदां श्राद्धातर्पणपुण्यदां स्वदा देवीं नमाम्यहं स्वाहा। स्वधा नामजपः नित्यं सर्वपापविनाशिनीं स्वदा ध्यानप्रशान्तदां धनदां मोक्षकारिकां स्वाहा। पितृशापनिवारिणीं पितृबन्धविमोचिनीं लोककल्याणकारिणीं श्रीस्वदां प्रणमाम्यहं स्वाहा।